ආයුබෝවන් අධ්‍යාපන පොදු සහතික පත්‍ර උසස් පෙළ විභාගයේ පෙරදිග සංගීත විෂය නිර්දේශයට නිපුණතා 11ක් යටතේ සංගීත විෂය කරගත යුතුය. ඉතින් මෙහිදී මේ පළවෙනි නිපුණතාව විදිහට සලකන්නේ සම්භාව්‍ය සංගීතයේ ශිල්පාංග හා සිද්ධාන්ත හඳුනා ගනිමින් ගායන වාදන හැකියා ප්‍රදර්ශනය කරයි යන්න. මෙහිදී निर्देशित प्रधान राग हयाक्तियनो मेराग बागेश्री देश आसावरी जय जयवंती बहिरव हंसद्विनी मेम रागवल राग विस्तर सर्गम मध्यलयगी ताणालंकार स्वराभ्यास आलाप मे सीलु दे दरो हदैरिय युतुई मेम राग हाये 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 हंसध्वनि रागे हैर इतिरि राग पहेन एकक बड़ा क्याल नतांग विलंबित क्याल गीतयाकं ओब अध्ययने करेतुई प्रायोगिक मिन्म सिद्धांत वशेन अध्ययने कलयतुई मेम राग हाय त अमतरव तवत ईट समप्रकृतिवन राग तुना ඔබට විභාග ප්‍රශ්න පත්‍රවල වගේම ප්‍රායෝගිකව යෙදීමේදී අධ්‍යයනය කිරීම ඉතා අත්‍යවශ්‍ය කාරණයක්. දේශ රාගය හා තිලකාමෝද රාගයත් ආසාවරි හා ජවුන්පුරි රාගයත් බහිරව හා කාලිංගඩා රාගයත් වගේම මීට පෙර වසරවලදී බාගේශ්‍රී රාගය හා බීමපලාසි රාගයත් සමප්‍රකෘති राग विधिहट सलकला एवगे स्वर सांगति ओब मतकैति पहुगे प्रश्न पत्र वल स्वर सांगति राग तेरी निधि योदागिन तिबुना इतिं ए निसा मे सियल्ल अपि केटियें राग वल अनन्यतावे केसे सकसी तिबेद यन्न प्रायोगिक वहा सिद्धांतमय वशेन मे अवस्थावे अध्ययने करम दें अप मुल्म रागे विधिहट बागेश्री रागय ಪಿಲಿಬಂದ ಮತ ಪಾವತಿನವ केसे वतात अप गायने करने बागेश्री रागे विवादी स्वरयक विधियट पांचमे योदागेन बहो विट मे रागे मंद्र मध्य सप्तक असुरु करनवा मे दामा केन स्वर सांगतिय मे रागेट अलंकारयक एकतु करनवा बहो विट मे रागे श्रुति स्वर विधियट योदागन्ने मा हा सा सा मा स्वर देक मोकद पांचमे नोयदेन बैवी දැන් අපි බාගේශ්‍රී රාගයේ ස්වර සංගති කිහිපයක් ගායනය කරමු. බාගේශ්‍රී රාගයේ ආරෝහණ අවරෝහණ ඔබ මේ වෙනකොට අධ්‍යයනය කරාම ආරයි. දැන් මේ ස්වර සංගතිය ගායනය කරමු. ನಿಸಮ ಗಮ ದಾಮ ಮೇ ಸ್ವರ ಮೇರಾಗೆ ಪ್ರಬಲಾಯ ಮೇರಾಗೆ ವಿವಾದಿ ಸ್ವರೆ ಮಿನ್ಮಯ ಕರೆಟೇ ದಿನ ಗಮ ದಾನೇದ अरे मा पा दा गा केर संगतिये तमाय पांचमेय योदागन मे निसा पा स्वरय बागेश्री रागे विवादी स्वरे विधियट सलकन देन बिंपलासी रागे बागेश्री रागे अत्तिक कोया करेंदे वेनस वेन्ने मे स्वर संगतिये अपि ए रागे वेन्म हंदुगन्ने कोहोमद कियेदिक बलमु मे बिंपलासी रागे दी पांचमेय प्रबल वय देनवा ನಿಸಮ ಪಗಾ
प्रायोगिक अध्ययन क्रीमेदी मे राग दिगात्र विनस अध्ययन करीरने अभी बल देश देश संपूर्ण जाति रागया मे रागे गांधार्यहा दैवतय आरोहणे आरोहणे लिवीमेदी यदि निनति नमुत् स्वर सांगति गायना किरीमेदी आलाप गायनेदी आरोहणाकारव गांधार्यहा दैवते यदेन निसा मेक संपूर्ण जाति रागयक् कियला कियनवा दैन मेबण मे रागे आरोहणे यदिर तियेन्ने सारे स्वर सांगति वलदी मागरे मगरे किन पाद आरोहण कार्य पेन्नो बहुविध मेरा आगे ऋषभे मत न्यास गति वेणी मगरे पा मगरे पद मगरे गलटे अनुकट अभी सोर अंग तीन मनी पादमगरे देश रागे हमें आना पड़ता है तिलक कामुद्रागे पादमगा सरेगा सानी सरेगा सारे पामगा रे मा पादमगा आने विधि दे गांधारे प्रबल गांधार प्रबल मेरा शुद्ध स्वर पमनाज मेल रागे शुद्ध नी पमन मेरा अवरोहण कार्य शुद्ध निशा निशाद्यको करागे स्वर बहोविट गई मेदी वेय मेदी वक्र स्वरूप अभी संसाधनात्मक विग्रह कर बल जौनपुरी रागे दी सारे आसावरी रागे दी रे मा
මේ රාගේ ආසවිරි රාගයේ දෙන්නේ ජාන්පුරි රාගයේදී මේ ස්වර ටිකටම කොමල නිශාදේ කරලා ආරෝහණාකාරයේ ගෑනු. ඉතින් ඒකෙන් තමයි ඔබට බොහොම ලේසියෙන් මේ රාග දෙකේ වෙනස හඳුනා ගන්න පුළුවන්කම ලැබෙනවා. හොඳයි මේ රාගවල රාග විස්තර ඔබ දන්නවා උත්තරාගවාදී රාග දෙකක් ඔබද වාදී ස්වරයේ දෛවතේ නිසා මේ රාග දෙකම උත්තරාගවාදී රාග දෙකක් ආසාවරි මේලය එතකොට මේ වගේ රාග විස්තර ඔබ මේ රාග දෙක සංසන්දනය කිරීමේදී සොයා බැලිය යුතුයි හොඳයි බහිරවහා කාලිංගඩ රාග මේ බහිරව රාගය තමයි ඔබ ප්‍රධාන වශයෙන් අධ්‍යයනය කළ යුතුයන්නේ ප්‍රායෝගිකව නමුත් ස්වර සංගති හඳුනා ගැනීමේදී දෙවෙනි ප්‍රශ්න පත්‍රයේ පළවෙනි කොටසේ තියෙනවා මේ රාග විවිධ රාගවල ස්වර සංගති මේ රාග ගැන විස්තර ලියනකොට ඔබට මේ කාලිංගඩ රාගයත් හමු වෙනවා ඒ නිසා මේ රාග දෙක අතර තියෙන සමතා හා විෂමතා අදිටා හොඳින් අධ්‍යයනය කළ යුතුයි බහිරව හා කාලිංගඩ රාගවල මේලේ බහිරවමයි මේ බහිරව රාගයේ ජනක රාගය වෙනවා කාලිංගඩ රාගයේ ජන්‍ය රාගය කියලා අපි කියනවා එතකොට මේ රාග දෙකේම රීදා කොමලයි සුද්ධ මධ්‍යමයේ දෙන්නේ ඒ නිසා ඔබ මඩපට මතක ඇති ගාන සමය වර්ගීකරණය කර කිරීමේදී උදේ සන්ධි ප්‍රකාශ රාග කියලා මේ රාග හඳුන්වනවා තීව්‍ර මධ්‍යමයත් එක්ක කොමල රීදා යෙදුනොත් ඒවා සවස සන්ධි ප්‍රකාශ රාග වෙනවා මෙම රාග දෙකේ කොමල ඍෂභය හා දෛවත්‍යත් සමග සුද්ධ මධ්‍යමයේ යෙදෙන නිසා උදේ සන්ධි ප්‍රකාශ රාග විදිහට හඳුන්වනවා දැන් අපි බලමු කාලිංගඩ රාගයේ විස්තර ඒ කියන්නේ කාලිංගඩ රාගය කොහොමද ගෑන්නේ කියලා කාලිංගඩ රාගයේදී ගාන්ධාරය ප්‍රබලයි ගාමගා නීසරගා ගමදපගමගා ඕන විදිහට සරල ආකාරයෙන් ගාන්ධාරයේ මේ ස්වර යෙදෙන්නේ කොමල ඍෂභය හා දෛවතය ආන්දෝලනය කිරීමක් කරන්නේ නැහැ බොහෝ විට මධ්‍ය හා උච්ච සප්තක තමයි බහ බහුලව ඇසුරු කරන්නේ එතකොට ඔබට මේ ස්වර සංගත වලින් ගාමගා නීසරගා ඒ විදිහට තිබොත් මේ කාලිංගඩ රාගය බහිරව රාගයේදී අර ආන්දෝලනයක් තියෙනවා ඉතින් එතකොට ඍෂභය හා දෛවතය මත නිතරම ආන්දෝලනය වෙන නිසා එතන න්‍යාස වෙන ගතියක් තියෙනවා බහිරව රාගේ ඍෂභය හා දෛවතයට වැඩි බරක් යොදවනවා ඒ නිසා ඔබට මේ රාග දෙකත් ඉතා හොඳින් හඳුනා ගන්න පුළුවන් වේයයි සිතනවා මීළඟට අපි බලමු හංසද්වනී රාගය මේ හංසද්වනී රාගය අලුත් ඒ කියන්නේ මේ මෑතක ඔබ විශේෂ නිදේශයට එකතු වෙච්ච රාගයක් මේ රාගයේ මේලේ විලාව නමුත් සමහර සංගීතඥයෝ කියනවා මේක කල්යාණ මේලගත රාගයක් වුණා නම් හොඳයි කියලා. ඒකට හේතු තමයි නීරීසා, පාරීසා වැනි කල්යාණ අංගය දෙනවා. රාත්‍රී ප්‍රථම ප්‍රහරයේ ගායනය වෙන්නේ. ඉතින් ඒ නිසා විවිධ මත මේ තිබුණත් අපි ඉගෙන ගන්නේ බිලාවල් මේලගත රාගයක් කියලා. ඒ නිසා ඔබ ලියද්දී බිලාවල් මේලගත රාගයක් විදිහට ලියිය යුතුයි. මේ රාගය කර්ණාටක සංගීත පද්ධතියට ආවේණිකයි. ඒ නිසා ගමක් ප්‍රයෝග බහුලව භාවිතා වෙනවා. අපි බලමු දැන් මේ රාගයේ ආරෝහණ අවරෝහණ. මේ රාගයේදී මධ්‍යමය හා දෛවතය යෙදෙන්නේ නැහැ. ශුද්ධ ස්වර පමණයි යෙදෙන්නේ. ස්වර පහක් නිසා අවුඩව ජාති රාගයක් විදිහට සලකනවා. සා කියන ස්වර සංගතිය මේ රාගයට අලංකාරයක් එකතු කරනවා
गागरेसा पापा गापा गागरेसा नैनी पापा गापा गागरेसा अरे गमक गतिया ये विदेर ये दरवा मेरा आगे उपर महाशय हांद्रा गांडे पुरवां रागिया अनित रागत देखकर मिमर आगे देंग अभी बालमु मैं प्रधान राग हायें अवसान रागे जय जय मति रागे मैं का अवसान रागे क्या ने मामा अवसाने डगायने नहीं सावसान रागे की वटर मेरा आग हाये ये गायने कलयुत रागे हैं अंदाय जय जय मंत्री रागे क्या ने पारमेल प्रवेश कर आगे हैं पारमेल तेरा प्रधान मेले तमें खमाच मेले काफी मेले ऐसूर लाभनों को तो गानी को मतलब इनमें मेरा आगे ये दी ये निशाबी काफी मेल अदालत में निशा अभी मेरे को पारमेल प्रवेश कर आगे आके लकी है तावत विधि है कि मेरे गाउड अंग बिलावल अंग सौरत अंग वैनी अंग ये देने निशा मिस्र आगे आके लात किया ना तेरे को टे जय जयमंत्र आगे प्रकार देखा क्या ना माँ बागेश्री अंग सहित जय जयवंती सौरत अंग सहित जय जयवंती अलंकार निषाद देखम मेरा आगे भावित वेनमा शुद्ध गांधारे हा शुद्ध निषादे आरोहणा कारवत कोमल गांधारे हा कोमल निषादे अवरोहणा कारवत भाविता करनो मेन में आकार सारे रे रे गारे सारे गारे सारी गारे निशब देखा अत्र मैं दी वेला वक्त स्वर आपके दिल तमें कोमल गांधारे ये दिन रे गा मा पा अरे रे गा मा पा के लिए हिलटे आने कोटे शुद्ध गांधारे बाविता वेनम ये वाक्य में तमाई शुद्ध नी हा कोमल नी उन्हें शुद्ध नी ये दिनों में विधि है मा पा नी निसा रे गा मा पा निसा वही विधि है साई निदा सानी दापा क्या दिनी कोमल सानी दापा धामा रेगा रे सा अब देख मेरा आगे मध्य लगी थे ऊपर सरगम गायना कर लती है ना जब ताले आते क्या ना पापा री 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 कैसा केर के सरगम में का मध्य लगी थी इतना कभी गायना करूं मैं गीते या खाली एक पटांगन गीत है आपने मेरा आगे दी मामा पौड़ी आला पकाने देखा खा ताना लांकार की प्याक गायना कराना बताई देंगा भी मेरा आगे आला पचुटक में आकर एक गायन सादा नीरे रे गारे नीदा पारे गामा पा गामा रे गारे सा मोरे मंदर अब लोन ही आए मोरे मंदर अब रे गा रे सा
मेवन किन अप हम बला आयु भगवान।